नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता एक बार फिर से ले गए आ गए बानी आप सब खातिर एगो नया ट्रेलर के रिव्यू, जो कि फुल पारिवारिक फिल्म बा। भोजपुरी के फिल्म के नाम बा घर की मालकिन। जी हाँ, जो नाम है आप लोगन के देखें कि मिली है अंजना सिंह, शुभी शर्मा और भी अनेकों भोजपुरी के कलाकार। डायरेक्टर बड़े राजकिशोर प्रसाद राजू जी। और कहानी कुछ ए तरीका से बा कि एगो घर बा जहाँ पर एगो बाड़ी बहू रानी, जो कि पूरा घर के बहुत ही अच्छा से चला रहल बड़ी। लेकिन ओकर एगो दिक्कत बा, ओकर नैहर में ओकर आपन बहिन कुंवारे बा और ओकरे बियाह तय करे खातिर ओकर घर वाला काफ़ी संघर्ष करेले। लेकिन दहेज के कारण ओकर बियाह ना होला। तभी जोन उनकर बहिन रहेली उ अपन देवर से अपन बहिन के शादी तय कर देवेली और शादी अच्छा से तय हो भी जाला। सब विध व्यवहार अच्छा से होला और उ भौजाई और बहिन होके के नाते दोनों जगह पर आपन आपन रस्म निभावेली और सब कुछ अच्छा से होला और बियाह भी हो जाला। लेकिन दिक्कत शुरू होला ओकरा बाद, कैसे कि दू गो बहिन अब एक गो घर में जेठानी और देवरानी बन के आ चुकल बड़ी, जहाँ पर एगो और जेठानी बड़ी जो कि दोनों बहिन के बीच में झगड़ा करवा देवेली कि कैसे जेठानी जब अपन देवरानी पर मारेली तब बहिन तो सह लेवेली, लेकिन देवरानी के रूप में उ ना सह पावेली। और अपन बड़का बहिन जो कि ओकर जेठानी भी रहेला ओकर बात के टालेली और ओकर बात ना मानेली। और यही खातिर दोनों के बीच में काफ़ी ज़्यादा झगड़ा होला, विवाद होला। तो इहे पूरा ट्रेलर में कहानी दिखावल गेल बा और अंत में का हुई वो आप लोगन के दिखावल गेल बा कि के तरीका से जौन बड़का बहिन रहेली जो कि जेठानी रहेली उ सब लइकन के नाम पर एफडी करैले रहेली। लेकिन ओकरा हो जाला कैंसर, ब्लड कैंसर, तब ओकर हो जाला मृत्यु। तब उ दोनों दियादिन बहुत ही ज़्यादा पछताली कि हम अपन बहिन के और जेठानी के बहुत ही गलत समझ ली। तो ये बा स्टोरी। आप लोगन के कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। अगर रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दें। हम मिलम आप लोगन के एगो नए वीडियो में, तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।